पाँव परत। ले खुशी रहो ना। ए बताओ। हाँ। अभी तुमन कहाँ गे रहे हो? आई, मोला कथस ना, ये हमर माई लोगन मन के का बुता या, सोत के उठना, हाँ। सुंदर नहा खोर के आके, हाँ। भगवान के पूजा करना। मैं तो मंदिर गे रहेंव राकेश के बाबू। तुमन लक्ष्मी माता के मंदिर पूजा करे बर गे रहे? हाँ। पर ये बता, घर में खाना बने कि नहीं बने? राकेश के बाबू, तुमन खाना कथो, अभी मैं खाना नहीं बनाहूँ। हाँ। आई, ऐसे करो न या, जाओ तुम सुघर नहा खोर के आ जा, मैं तोर आत ले खाना बना के रखे राकेश के बाबू। प्रदीप! हाँ। ए सामने तालाब हे, नहा के आथों, अउ खाना बनाए बर देरी मत करबे ना। हाँ, जल्दी से आ जाओ। ले जात हूँ ना। हाँ। अरे, चलना चाहिए यार। लेखराम मोला एक ठन अइसे मंतर बताय हे, बाई दबाय के तरीका। जय जवान, जय किसान, अउ देश के किसान हे महान, अउ दे भदा भदा। ये मंतर ला तो सीख गए यार, पर ये मंतर ह सच हे कि झूठ हे, इसको कैसे पता लगाया जाए? फिर हाँ, लेखराम लड़ई वाले, ये मंतर के पता लगाना चाहिए जाके वहाँ। ओकर घर में जाहूँ, अगर डर गे ये मंतर ला चालहूँ तो मोला मालूम हो जाही कि ये सच हे या झूठ हे। चलना चाहिए। ये दे पहिरथों रामा। अउ ये दे बटन ला हेरथों भैया। ये दे एक ठन अउ बाँचे हे रामा। ये दे एक ठन हाथ खुसरथे रामा। अब ये दे एक ठन हाथ ला खुसेरथों रामा। अब ये बटन ला लगावथों दाई। ये दे एक ठन अउ बटन बाँच गे रामा। अब ये दे टोपी ल बदलथों रामा। अब मैं का बन गेंव? चीपीकरासी। चल, अब ये मंतर के पता लगाने के लिए। चल भैया, अरे तालाब में स्नान कर डरे हो, घर तरफ चलना चाहिए। अब ये लाके बूढ़ी। आई, तुमन नहा के आ गे राकेश के बाबू? अरे पगली, नहा के आ गेंव। आई, खाना बन गे, चलो मैं गरम गरम खाना निकालत हँव। खाना बन गे? हाँ। अच्छा लाओ भैया। बस यही काम ऐसे मुझे लग रहा है, जरा आवाज लगाना चाहिए। इहिच घर होही। अरे ये घर वाले हो। अरे बाई। आई, का बात होगे? अरे दरवाजा के सामने जाके पता कर कोन आदमी आवाज लगाथे वो। तेकला तो बनी हो, आई, जब ले ये दे, आई, नवरात्रि लुरकाए हान ये देवारी लागे, तब ले हमर घर रोज के मइनसे वही जावे मन कर नहीं, हमर घर धूरा निमासे, आज कोन कोन अच्छी लग जाके देखथंव। अरे ये घर वाले हो। आई कोन अस भैया, कहाँ जात हस गा? अरे हम मनखे, मनखे। कस गा? हाँ। मैं हा तोला पूछथंव, कोन अस, कहाँ जात हस कहिके, त ते नहीं जात का गा? सुन डरेंव बाई। हाँ? अच्छा ये बता, हाँ? आप कोन हो? आई, मोला केहेस ना? हाँ। आई मैं तो घर वाली हरंव गा। माने घर वाली हो? हाँ। तो एक काम करो। आई काका। तू कर चाय बनाओ। ले देखे दाई, आई, मैं एके रवाय तइसे, ये बड़ा दू कप चाय बनाए बर कहाथे। कोन अस बाई कथंव त मैं घर वाली हूँ कथे। अरे घर वाली तो दू कप चाय बना। आई वइसन बात नो हे गा। तब? सुनत हस ना? मैं हा ये घर के मलकइन हरंव गा। मने के ये घर के मलकइन हस? हाँ। तो ये घर के मालिक कहाँ हे? आई ये घर के मालिक ले कथस ना? हाँ। सुनत हस? आज 20 साल हो गे रिहिसे, वो ह लड़ाई में गे रिहिस ते हा। अच्छा, अच्छा। अभी देवारी से एक महीना छुट्टी लेके आ हे, हाँ। घर में हाबे, वो अभी खाना खावत हे। मोला ये बता ना, हाँ? दुआरी म आके खड़े हे चपरासी कहना। हाँ। अउ तत्काल भेजना। हाँ, मैं जल्दी जाके बता देथंव। अरे राकेश के बाबू। अरे, का होगे? राकेश के बाबू। हाँ। तुमन का बात कही कथो राकेश के बाबू? हाँ। मैं ह तुमन ला अतेक खारजेंव बरजेंव। हाँ। फेर तुमन मोर एको ठन बात ला नइ मानेव ना। अरे, का बात ला मोला बताहू तब। जाव तो देखहू, दुआरी म आके चपरासी खड़े हे राकेश के बाबू। अरे, हमर घर के दुआरी म चपरासी खड़े। हाँ। एकरे बर तुमन ला संसो होगे ना? ओकरे बर मोला बहुत जोर से चिंता लगत रहे राकेश एक काम करो, घर तरफ चलो ना। हाँ। वाकई में भैया, माई लोगन कही ल सुनही घबरा जाथे। अरे चपरासी आ खड़े, एक तो नहर पानी वाला चपरासी होही, नहीं कोटा वाला चपरासी होही। वाह। अरे किसान कर्जा से लदे हे तगादा ऊपर तगादा। अरे चपरासी, तेरा नौकरी खा जाऊंगा बेटा, कोई मामूली आदमी नहीं। मोला कोटा वाला चपरासी समझत हे बेटा। अब मैं कोन से चपरासी हूँ, ये मालूम नहीं है। अरे हम कोटा वाले चपरासी नहीं हैं बेटा, हम लड़ाई वाले चपरासी हैं। आपको तत्काल जाना पड़ेगा। आई। आई। हम कौन चपरासी हैं मालूम है? अरे कौन से चपरासी हो? लड़ाई वाले चपरासी। जी, जी, जी। आप लोग लड़ाई अरे लड़े में गए थे। वहां से भाग कर आ गए। अरे भाग कर नहीं, छुट्टी लेके आए। और घुस गए अंदर, तेरे कहाँ के बंदर। हमारे देश में क्या हो रहा है मालूम है? जी। हमारे देश में फिर से लड़ाई चालू हो गया है। जी। हमारे भारत सरकार जी। आपके लिए वारंट लेकर भेजा है। जी। आपको तत्काल जाना पड़ेगा, नहीं तो नहीं, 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 नहीं। बस इसी वक्त ड्यूटी में निकल जाहूं चपरासी साहब। तत्काल। जी, जी, जी। डर गे रे। अरे लाटे बुढ़ी। आई, का बात होगे राकेश के बाबू? अरे ते का बात होगे कथस पगली? हाँ। मैं सोचत रहेंव कोई छोटे मोटे चपरासी। आई, त वो का वाले चपरासी हरे? वो लड़ाई वाला के चपरासी। हाँ। ए, हमर भारत देश में लड़ाई फिर से चालू होगे कथे। हाँ। मोला ड्यूटी में जाना जरूरी हे। राकेश के बाबू, हाँ। तुमन कइसे कथो कि आज मैं लड़ाई में जाहूं कथो राकेश के बाबू? हाँ। अभी आवत हे, हाँ। 8 दिन होना, 4 दिन हो हे। हाँ। आज तुमन फेर लड़ाई में जावत हो राकेश के बाबू। हाँ। राकेश के बाबू, हाँ। महूं अतकी दिन ले तोर घर के कहीं जायदाद ला आज ले मैं नी अरे बिगाड़े नहीं हंव। बिगाड़े पगली। अब महूं ये घर में एक अकेली नहीं रह सकों मालिक। हाँ। महूं तोर संग जाहूं। ते मोर संग जाबे? हाँ। पर ये बता, मोर संग जाबे त उहां का बूता करबे? आई, तुमन कहत हव ना, ये मोर संग जाही, ते मोला खाना बना के दिही, समझत हव ना। काबर? मैं तुंहर खाना बनाए बर नहीं जांव राकेश के बाबू। तो काबर? ये हमर देश के बहिनी मन लड़िस। लड़िस? हाँ। रानी दुर्गावती लड़िस, हाँ। झांसी की रानी लड़िस, हाँ। तइसने जाके तहूं लड़हूं कथस। हाँ, मैं वइसने जाके लड़हूं कथों राकेश के बाबू। जे जगह तोर पसीना बह जाही ना, भले वो जगह मोर खून बह जाए मालिक, मैं तोर संग ला नहीं छोड़ों मोर मालिक। धन्य भगवान। अरे, अइसनो नारी मिलना बड़ा दुर्लभ हे भाई। माटी के दिया में कातिक अंजोर। वाह पगले। नानुक सही हे वो। मालिक, हाँ। जे बिना देह नदी बिना बारी, जइसे ना त पुरुष बिना नारी वो। आज नदी त पानी हे। पानी हे पगली। आज जीव त शरीर। शरीर हे। तुमन ला तो मैं तुंहर बिना ये घर में एक अकेली नइ रह सकूं मोर मालिक। पर देख, मैं कोई दूसरा काम में नहीं जाता। अरे मैं तो देश के सेवा में जाता हूँ। जब छुट्टी मिलही ना, तुरंत छुट्टी लेके आ जाहूँ। त ते अइसे कर। हाँ। ते इही कर रह रे, मैं कोटना ल चभोक के आवत। अई, तोला कहीं शरम नइ लागे वो? बने हस रे कोटना। काय? ए, काय ले बता? ये देखत हस? एला? हाँ। एला का देखत हस वो? जब ले मैं तोर घर में आए हों राजा, हाँ, हाँ। तब ले रात दिन अइसे 15 साल होगे उठा उठा के देखत हस या। कइसे करहूँ कथस ले? अरे ते, हाँ, आज तो ते मोला कहत हवे छोड़ दिही कहिके। त ते मोला मारबे जी? ना मारे छोड़ों नहीं। त ले मोला मार, ले मार ना बोल, ले, ये दे। ये एकरा नी जमे, ये अई? ये दे। त ये कदे कर मारही या बड़े दाई, हैं? अतिक बेले कई ठेंगा मार डरे रतिस गो। हाँ। ले ये दे, बइठ गयो, ले मार। यहू कर नी जमे, यहाँ देख। आई, आई, आई। ये का मारही भाटो? मार तो कइसन होथे तेला मैं ह बताथंव। तुम हाँसत हो तेल मैं समझ गया हूँ। त तुमन हाँसत हो तइसन बात नो हे। ये का कथे, बड़ धुर ले कमा के आए हस वो कमलेश के पापा, तोर कान में तेल डार दूँ कहाथे। हाँ, ये बस्ती के मन सुनो या दीदी हो, मार दू टिपली माटी तेल लानो, एकर कान में जइसे डालो। दू टिपली ह कम ही दाई हो, तीन टिपली डारो, अब बम्बर ला बारो, अब मोर मंदरस ला झारो। ए? हाँ, बने कहाथे। नी सुने हो ते मन सुन ले, बस्ती के मन वो। काय ले बता? तोला तो आज छोड़ोच नहीं। त मोला मारबे छिया? बिना मारे छोड़ों नहीं। त मोला मार देबे गोलू के पापा। नहीं, तोला नी छोड़ दूँ रे, गिज, गिज, गिज। ए, सुनत हस? ए, ए, ए। ते कोन मोला मारेस ना, त मैं कहाँ चल दूँ जानथस? कहाँ चल देबे? मैं हाँ मइके चल दूँ यहाँ ईमान से। मइके? अई त? तब मैं डंडा लेकर आऊंगा। मैं जइसे झाड़ पे चढ़ जाऊंगी या? झाड़ में चढ़ोगी तो मैं आरी में कटवाऊंगा। मैं जइसे कुआं में कूद जाऊंगी ता? मैं रस्सी में खिंचवाऊंगा। अई? ये कहाँ के झाड़ अउ एहम चढ़इया? का होगे ले बता? ते हाँ। हाँ। काम में जा तो। कोन हाँ? ते हाँ। मैं नहीं जावों। काबर? कहत लागे मोला पार्वती बेटी वो। अच्छा, अच्छा। मोला ते ये घर में जान सुन के लाय हस या। हाँ, हाँ। एक तो मैं बड़े घर के बेटी हूँ या। हाँ। तेला तेहा सब्बो चीज ला जान सुन के ये घर में लाय हस। हाँ, हाँ। त का मैं तोर रहत ले ये बस्ती में कमाए बर जाहूँ? त कमाए बर तोला जाए बर पड़ही, कमा के आके खाना पका के मेरे को भोजवाना पड़ही। अई, एकर रहत ले के मैं कमाहूँ या? कहत लागे दीदी हो मोला पार्वती बेटी वो, मैं तो ये जइसे बइठे बइठे खाहूँ वो। ये पार्वती बेटी ये बइठे बइठे खाही, अब ते का करत हस रे महादेव? अई? अरे उठ ना, ये दे। आई, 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 आई। आई, मारहूँच कथे यार। मारबे जी? नहीं तो वहाँ ढप फेंकूँ। आई, ते मारबे नहीं। हाँ। हम यहाँ टूरा घर चल देबो ना। त ते कोई मारबे त मैं एकरे घर जाके नींग जाहूँ, सोच बात हे, त ते रंग रंग के गोठियाथस। मैं बने गोठियात हूँ। हैं? बने गोठियात हूँ। त नानकुन लइका बर चल देबे। आई त नी रखबे त नी चल देबो हमर भाई घर। तोर सोच ह गलत हे। अच्छा, हाँ, ले ठीक हे, बने हे। ते सुन। ते जा कमाए बर। मैं ह नी जाऊँ कमाए बर। हाँ। ते हा सोझ बाय काम करे बर जाबो। अइसे? हाँ। त ते मोर बर का काम सोचे हस? अई? अतिक बड़े बस्ती में तोर बर काम के कोई कमी हे? का काम? ये दे सड़क ह दिखत हे वो। वो सड़क में सुंदर अकन ले रोजगार गारंटी खुले हे, उहाँ ते कमाए बर जा। ये सड़क में? त? त ये सड़क में नहीं जाऊँ। काबर? ये सड़क मोर झड़क देथे। हई? एकर ले कोई दूसरा काम हे ते बता। हाँ, हाँ, बने कहाथस वो। हाँ। एती सुन। हाँ। ये दे मार गली ह दिखत हे वो। वो गली में लाइन से बिजली खंभा गड़त आवत हे वो। अच्छा, अच्छा। ओमे तुमन जइसे तार झीके बर जाते हो कथों वो। ये ले। त? सुने वो? गली गली में बिजली खंभा गड़ गे, तुमन तार खींचे ल जाव कहत। अब मैं तार ला खींचे बर जाहूं, अब सट ले कोई लाइन आगे तन दांत ले, तन तीड़ी बीड़ी। अब ये हा कोसा गोंदी। अई? तेरे कहाँ के नान जात नहीं तो। कइसे करथस एके झन या? यहू काम मोर से नहीं होवय। नीचे में? हाँ, हाँ। अई? अइसे काम बता। हाँ। काम झन कर सकों, पइसा आके मोर खिसा म हमा जाय। बने कहत हस वो। हाँ। काकर खीसा में बिना कमाए पैसा हमा जात होही या, ए मौसी, हैं? तोला कथों या रमशीला मौसी। टार दे तो हाँसथस। तुँहर घर के भांटो मन अइसने बिना कमाए काकरो खीसा में पैसा हमा जात होही कस वो दीदी? नी आय नहीं। ले, का होइस? ए दे, एती सुन। हाँ। एक ठन तोर लिए ना बढ़िया वाले काम सोचे हँव। का काम? ए दे करा तीर में आ। अच्छा। ए दे पीपर के पेड़ ह दिखत हे वो। अच्छा, हाँ, हाँ। वो पीपर के पेड़ में चार पांच ठन कौआ पीला हावे वो। हाँ, हाँ। वो कौआ पीला ला हेर के ए दे गरियाबंद के बाजार ले बेच के आ जतेंव कथों वो। त कते हा कौआ आई, आई, आई। बेचत होही रे नान जात। कते बेचत होही कौआ कुकुर ला? आई? कते कौआ कुकुर ला बेचत ते होही? नहीं समझस या? हाँ। बात अइसन हे वो। कैसे? ये दे कौआ ला भूंज के खाए में हाँ। काकरो आँखी नहीं आय कथे या कमलेश के पापा। अरे तई हर। अकर हम मारथे का दाढ़ी वाले भांटो। अइसे हे ये। ए, सही बात हे रे। तोर काकी के आँखी अइसे देखे काली उतर गे रहा अइसे। मैं कथों एकर आँखी कैसे उतरे हे भाई? तब उही कौआ पीला लाने भूंज के खवाए तन बट बड़ देखत हे। चल कोई बात नहीं। सुन, हाँ। ते हा बाजार जा, ये दे कौआ हा बेचही ना, हाँ। तब बने मुठा भर अइसे पैसा ला धर के घर में आबे, हाँ। अउ कोनो कौआ नहीं बेचिस ना, हाँ। ते ये तोर थोथना ल उही डाहन अइसे टार। ठीक। हाँ। हाँ। अउ देख, हाँ। भुलाबे झन। नहीं भुलाओं। जल्दी जा बाजार, हाँ। पसरा लगाबे, कौआ बेचही, त बने मुठा भर पैसा ला धर के घर में आबे। हाँ, त ते हा मोला अइसने समझथस वो। कैसे? महूँ बानी वाली के बेटी हूँ। अच्छा। बेटी हूँ, वो कहतो है। बानी वाला के बेटा हूँ। हाँ, हाँ, हाँ। जब तक के कौआ पीला नहीं बेचही, हाँ। ये तोर घर के थोथना ल नहीं देख। त ले जल्दी जा। चल। भुलाबे झन ना। नहीं भुला। ले जा। ये देख कर मरा था। चल रे कौआ। चल, वहाँ दे। वो दावत हे। का? अरे। का? अरे का? कौआ। अरे। का? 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 तेरे कहाँ के यहाँ ठोनक दिस मुँह रे। धर दे रे, यहाँ देख, थोथना ला देखो रे, यहाँ दे। तो धरा गे कौआ। चलो, कोई बात नहीं। कौआ धर डरे हूँ। अब मैं बाजार जाहूँ, बाजार में बेचहूँ, पैसा धरहूँ मुठा में अउ घर आहूँ। चलो, रेडी। संभलइया कोई ह नहीं हे, कोई ह मिल जातिस ते घर दुआर के संभलइया में, हाँ? महूँ घर में आ, बजार में आके थोथले बइठे हँव। अरे कौआ ले लेव कहूँ त कोनो कौआ लिही, आवाज लगाना चाहिए। अरे कौआ ले लेव कौआ। आई, कोन ए दाई? ए दाई, हमर गाँव में के कौआ ले गई कथे भगवा। अभी जब ले नवरात्रि चालू होइस तब ले बहिनी हो, इहाँ उहाँ बजार जाथँव, रंग रंग के खेलौना बेचाय आथे। ए दाई, हमर गाँव में ना कौआ ले लेव कथे, जाके देखथँव। गिराहिक नइ मिलही का रे पोखू? आवाज लगाना चाहिए गाँव। अरे कौआ ले लेव कौआ। अइया गइया कौआ वाली आ तो गई, आ तो गई। कस गा, मैं ह तोला पूछथँव, कोन गाँव रथस, कहाँ जाथस कहिके? त तैं नइ सुनस का गा? मोर गाँव के नाम पूछ। आई, मैं तोर गाँव के नाम पूछेंव गा। फूस भास भाखड़ी उखान खान लाखड़ी। आई, ये गाँव ह कते कर होथे? सरई पानी बसना अउ जान सुन के फंसना। कौआ वाली, तैं रंग रंग के गाँव के नाम लेथस, ना तो गाँव ला देखे हँव, ना तो गाँव के नाम ला सुने हँव। वह बस्तर डहन हे। आई, तैं कहाँ जात हस? कौआ बेचे ला। आई, आई, कौआ बेचे ला। हाँ। कस गा, हाँ। तैं काकर बात ला मान के तैं कौआ बेचे बर आस गा? एला मैं अपन बाई के बात ला माने हँव बाई। आई, तोर बाई के बात ला मान के आ? हाँ। ए दाई, जा, जा, तैं तोर जिंदगी घाई, तैं तोर बाई के बात ला मानथस गा? त मैं काकर बात ला मानों? सुनथस ना, आजकल से कोई मन हा ये कौआ कुकुर ला नइ लेवय गा। हाँ। ये कौआ पिला त उड़ा दे, दुनिया में जी खाही गा। ओ, अच्छा हिसाब जमाथस। घर के बाई केहे हे, कौआ पिला बेचही, मुठा म पइसा धरबे तभी तोर थोथना लानबे केहे। आई, मैं कहत बात तैं नइ समझथस ना? ये कौआ पिला त उड़ा दे, दुनिया में जी खाही गा। अब मैं तोला अइसे बात बताहूँ ना, तोर जिंदगी ह बन जाही। बने कहाथे का? मने कौआ पिला ल उड़ा दुहूँ, अइसे मोला बात बताही ताकि मोर जिंदगी बन जाही। वाह, ईमान से तोर जिंदगी बन जाही। तब वइसन में जा रे कौआ। जा रे फेर दे। आई, का होगे? ठगबे झन। ईमान से मैं नइ ठगों गा, ये कौआ पिला त उड़ा दे गा। अइसे? हाँ, उड़ा दे गा। जा रे कौआ दे। आई, का होगे? ठगबे झन। ए दाई, मैं गजब चीज बस वाली हँव गा। ये त कौआ पिला त उड़ा दे गा। जा रे कौआ। आई, वहाँ दे, वहाँ बारू पे जाके बइठ गा। वहाँ दे डोकी दाई के मुड़ में बइठ गे। आई, सुनथस, तैं कौआ पिला उड़ा डरेस ना? हाँ। अब तैं हा ये घर में रही जा गा, ये घर में रही जा कथों गा। हे, कौआ पिला ल उड़वा दिस, अब ये घर में तैं रही जा। आई, मैं कहत बात तैं नइ समझथस ना? हाँ। तैं ये घर में रही जा, ये घर के मालिक रबे, हाँ। ये खेत खार जायदाद के मालिक रबे, फिर आखिरी में त मोरो मालिक रबे गा। ये तो गड़बड़ खात हे यार। हैं? ये घर के मालिक रबे, ये खेत खार के मालिक रबे, अउ आखिरी में मोरो मालिक रबे कथे, तब एकर मालिक कहाँ गे होही? पहिली पता लगाना चाहिए। ए भाई। आई, का होगे? तो ये घर के मालिक कहाँ गे? आई, ये घर के मालिक ला कथस ना? हाँ। सुनथस, आज 20 साल होगे हे। हाँ। वो लड़ाई में गे हे तैं? हाँ। लड़ाई असन के जगह में गे हे बहिनी हो। ओकर का ठिकाना? गोली ह परही, तानू डारू हा। ले देखो, गोली परही तन उही डहा वो खतम, अउ बाँच बुचा के आगे तन ये डहा मैं खतम। आई, निचट हे दाई, एक ठन बात ला नइ समझे, निचट दाई। आई, वो लड़े वाले बाँच के तेला कथस ना, वो लड़े वाले बाँच के आ जाही, ओला मैं बना लूँ। ये ले, वो बाँच के आ जाही त ओला बना लिही, अउ ले दे के मोला बना हे तेला अइसे उझार दिही। निचट हे तइसे ही, मैं वो करे के बात ला बना लूँ, कथे, हाँ? अरे कइसन ढंग के बना? सुनथस ना, लड़े वाले कोई बाँच के ये घर में आ गे। हाँ। आ तोर मोर सुनता प्रेम अच्छा रहि गे ना, हाँ। वो लड़ाई वाले ला जो सो ए दे भाई बने बोलत हे घला जी। घर के बाई मांगे खाना ते वहाँ तीन बरन के ऐंठ दी। कहला, तो वो घर के बाई ला मरन दे, सरन दे, बिहार खान दे, मोला का करना हे? इही जे रहि जाथों। ये बाई। आई, का होगे? अब रहि गेस ना? लगा देथों। अउ तोर बर सुंदर नहीं, रांध के खाए बर देहूं। काहे के तुम अभी झांझकावत हव? उही काम मोर से नहीं होवय। अइसे काय काम करबे? मोर काम हे घूमना फिरना। हाँ? होटल में जाके खुसरना। हाँ? अउ कहीं नहीं मिले तो हाड़ा गोड़ा चुचरना। अइ ले जा ता। हाँ, पैसा दे। कतिक पैसा दे? 500। ये दाई, तैं तो 500 रुपये कथस गा। हाँ। मैं गजब चीज वाले तो 1000 रुपये लग जागा। अरे वाह, पैसा के जगह में आ गया जी। सुनत हस? हाँ। ये दे मैं अतिक पैसा देवत हों। ये दे मैं। आई? हाँ। अउ सुन, हाँ। सबो झन ला कबे, आई? देखूं। मोरो बर कहीं कुछ ले आबे कहत रही। अरे पगली। हाँ। मने मोर दिल में आके ते बैठ गे हस, हाँ। त मोरो दिल में तोरो बर अतकी मतकी तो होही। हाँ, ले जा, जल्दी आ जाबे ना। हाँ, अइये जा भैया। का ये? अइये ठन बात तो ले जा। सुना ना। आई सुनत हस? आई मन हे मोरा उदासी हो राजा। अरे, अरे। अउ मन हे मोरो उदासी गा राजा। वाह, वाह, वाह। अउ मन हे मोरो। आई सुनत हस? सुना ना। अइया हो दीवाना। दीवानी। या हो दीवाना, मन हे मोर उदासी। या हो दीवाना, मन हे मोर उदासी। या हो दीवाना, मन हे मोर उदासी। दारी रांधेंव, भात रांधेंव, अउ रांधेंव कांदा भाजी, अउ रांधेंव कांदा भाजी। नाच के बड़ी मजा आथे। भात रांधेंव, अउ रांधेंव कांदा भाजी, अउ रांधेंव कांदा भाजी। दारी रांधेंव, भात रांधेंव, अउ रांधेंव कांदा भाजी, अउ रांधेंव कांदा भाजी। नाच के बड़ी मजा आथे। भात रांधेंव, अउ रांधेंव कांदा भाजी, अउ रांधेंव कांदा भाजी। तोरे अगोरा म रात पहागे। या होय दाई बासी तोर मया के। देख ना, तहूँ अभी ले गोड़ हाथ टोट डारबे तइसे लागथे। अइसे का बा? रुसुम रुसुम लागत। आई हाँ, आई सुनत हस? ठंडा बढ़ गे हे ना। अइया हो दीवाना। आई सीनी वाले मन अति बड़ जगह बना हे, त घुच के नहीं बैठा। अइसे का बा? आई अभी हाँ, 2 दिन हो गए, ज्यादा जाड़ का तेकर सेती कहाथे गा। ना? आई सुनत हस? अइया हो दीवाना, नइ खावंव दाई बा। ए ये हो दीवाना, नइ खावंव दाई बा। ये हो दीवाना, नइ खावंव दाई बैरी बैरी मन मितानी होगे रे, हमर देश ह महान होगे रे, हमर देश ह महान होगे रे। बैरी बैरी मन मितानी होगे रे, बैरी बैरी मन मितानी होगे रे, हमर देश ह महान होगे रे, हमर देश बन गे, बन गे पारस माटी मा। बन गे पारस माटी मा भैया, बन गे पारस माटी मा। माटी अब तो सोना बन गे, बन गे पारस माटी मा। बन गे पारस माटी मा भैया, बन गे पारस माटी मा। सबके तन में एक परान होगे, हमर देश ह महान होगे रे, हमर देश ह महान होगे रे, हमर देश ह महान होगे रे, हमर देश ह महान होगे रे। ये तो पहुंच गया बॉम्बे का प्लेटफार्म रेलवे स्टेशन। एक्सप्रेस ट्रेन आने में थोड़ा सा देरी है, जब एक्सप्रेस ट्रेन आएगा ना, उसी ट्रेन से बैठ के यूं निकल जाते हैं। तब तक प्लेटफार्म में बैठ के थोड़ा सा आराम करते हैं। मैं कौन हूँ? मैं कौन हूँ? पहचानो जानू। दुनिया रे दुनिया तू बता मैं कौन हूँ? दुनिया रे दुनिया तू बता मैं कौन हूँ? पहचानो जानू मैं कौन हूँ? पहचानो जानू मैं कौन हूँ? मैं कोई खिलौने वाला हूँ। मैं कोई खिलौने वाला हूँ। या जादू टोने वाला हूँ। जादू टोने वाला हूँ। मैं कोई खिलौने वाला हूँ या जादू टोने वाला हूँ। टोने वाला हूँ या जादू टोने वाला हूँ। शिकारी हूँ। शिकारी हूँ। भिखारी हूँ। भिखारी हूँ। पुजारी हूँ। पुजारी हूँ। सवारी हूँ। सवारी हूँ। पहचानो जानो मैं कौन हूँ। दुनिया, दुनिया तू बता मैं कौन हूँ। दुनिया, दुनिया तू बता मैं कौन हूँ। कलंदर हूँ, कलंदर हूँ, कलंदर हूँ। पहचानो जानो मैं कौन हूँ। पहचानो जानो मैं कौन हूँ। भाइयों, शायद आप लोगों को मालूम नहीं होगा कि हम कौन हैं और यहाँ पे क्यों आए हैं। सुन लो, हम जंगलों में रहने वाला, बीहड़ों में रहने वाला, चंबल की घाटियों में रहने वाला एक मशहूर डाकू, डाकू सुल्तान। डाकू सुल्तान। लोग हमारे नाम से ही घबराते हैं। हम वो डाकू हैं, ये मारे तो हाथी और लूटे तो भंडार। आज सुना हूँ एक छत्तीसगढ़ इलाका है, जहाँ के लोग बहुत धनवान होते हैं। हमने फैसला किया है, वही इलाके में चल के पता लगाएंगे, इलाका धनवान होगा, ऐलान करके डाका डालेंगे। लेकिन आज हम ये सिविल ड्रेस में निकले, जेंटलमैन। डाकू बन के निकलते हैं, जिस गांव के गलियों में जाते हैं, लोग अपने घरों में घुस जाते हैं। शेर भी हमारा दहाड़ सुन के अपने मांद में घुस जाते हैं। अभी हम निकल रहे हैं छत्तीसगढ़ के लिए, जंगल से निकल के बॉम्बे में आए हैं। रेलवे स्टेशन चलना होगा हमको। कोई ना कोई छत्तीसगढ़िया मिलेगा, हम उसको पकड़ लेंगे। कत्ल नहीं करूंगा, हुलिया पूछूंगा बस। चल सुल्तान। चल भैया, एक्सप्रेस ट्रेन आ रही, इसी ट्रेन से बैठ के निकल जाए। ये ऐसे चल रही कि नशा पानी खा के चल रहे। अरे कौन आदमी जा रहा है और कौन आदमी आ रहा है, ये भी तुम्हें मालूम नहीं। सोचना चाहिए इंसान, हम कौन हैं। बाप रे, एक्सीडेंट हो गया अभी, एक्सीडेंट हो गया रब्बा, रब्बा। लड़ाई वाले। जी हाँ, हम लड़ाई वाले हैं। ए, चिल्लाओ मत, हम भी देख रहे हैं, लड़ाई वाला है तू, दुनिया देख रही, सबकी आंखें हैं। लेकिन तू लड़ाई वाला है तो हिंदुस्तानी फौज है कि पाकिस्तानी? अरे पाकिस्तानी फौजी हमर नहीं आएगा। अरे माने नहीं आता, इंडिया में बम फोड़ने आते हैं, कितने लोगों का खून कर दिया मालूम है? हम हिंदुस्तानी फौज हैं। है, पक्का? बिल्कुल पक्का। ऑफिस कहाँ है? अरे ऑफिस से क्या मतलब? मतलब है। कारगिल जानते हो? कारगिल जानते हैं, सेक्टर हिल जानते हैं, दुनिया का हर कोना जानते हैं। अरे हमारा जो ऑफिस है रांची, रांची। रांची में? जी। जिस आदमी को पूछूंगे बताओगे? अरे पूछिए। तेरे रांची ऑफिस में कोई डीएस कुंवर करके ऑफिसर रहता है? अरे रहता था, लेकिन वो तो नौकरी से सस्पेंड हो गया। सस्पेंड हो गया? जी। फिगर टंगा होगा, फोटो। अरे फिगर टंगने से क्या होगा? सब कुछ होता है। तुम्हें राइफल चलाना मालूम है? मालूम है। सिस लेना जानते हो? जानता हूँ। टारगेट पहचानते हो? पहचानता हूँ। फिर ये डोमार सिंह कुंवर तेरे बाप को नहीं पहचानता? अटेंशन! पहचान गए साहब, नहीं, नहीं, नहीं साहब, नहीं, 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 पहचान गए साहब। अभी दबा दूंगा ट्रिगर ना, तेरा हो जाएगा हैप्पी बर्थडे। नहीं, पहचान गए साहब। राम नाम सत्य है, सबकी यही गत है। पहचान गए साहब। पहचाना? जी। नहीं पहचाना होगा, देख ले। ऐसे तेरा कमांडर हूँ मैं। जी, जी, जी। 10 साल तक के रहा तेरे ऑफिस में। जी। लेकिन तुम्हारी सूरत मैं नहीं देखा था। जी। What is your name? My name is Lekhram. अच्छा, लेखराम। जी, जी। Where do you live? I live at Latabod. Latabod? जी। में है क्या? बंगाल में? नेपाल में? अरे उड़ीसा नहीं, नेपाल नहीं, बंगाल नहीं। तो लाटाबोड़ को कौन जानता है? ये लाटाबोड़ अपनी छत्तीसगढ़ की बात है। अच्छा, वो छत्तीसगढ़िया है। जी। छत्तीसगढ़िया। सबसे बढ़िया। छत्तीसगढ़िया। सबसे बढ़िया। क्या आदमी से मुलाकात हुई। जी। एक छत्तीसगढ़िया आदमी जिसका बहुत नाम सुना हूं मैं, उसी से मिलने जा रहा हूं, ढूंढ रहा हूं मैं। जी, जी। वो छत्तीसगढ़िया आदमी लड़ाई में, हिंदुस्तान और पाकिस्तान का लड़ाई जब हुआ, जी। सामने में था, कमांडर था वो भी। जी, जी। गोली लगी, जी। घायल हो गया। जी। लेकिन उसी की वजह से हमारा इंडिया जीत गया। जी, जी। वो आदमी को मैं दर्शन करना चाहता हूँ। साहब, हाँ जी। आप जिस आदमी की तलाश में थे, वही आदमी मैं ही हूँ साहब। अरे। वाह, वाह, भगवान मिल गया भाई। जी, जी, जी। आप जैसे इंसान तो देश की शान है, जी, जी। आन है और बान है। जी। ए जवान। जी। मैं बहुत भाग्यशाली हूँ दोस्त। जी। तुम्हें परमवीर चक्र से सम्मानित कर दिया था? जी, जी। किए हैं सर जी। 20 लाख रुपया इनाम मिला। भारत सरकार ने दिए सर जी। मैं तो देखा हूँ ना, जी, जी, जी। टीवी में देखा हूँ। जी, जी, जी। लेकिन भैया, उस समय आप घायल अवस्था में थे, जी, जी। अच्छा नहीं लग रहे। अभी तो बड़ा जवान हो गया है। जी, जी। कितना साल हो गया लड़ाई में? लड़ाई में भर्ती हुए 20 साल हो गए साहब। अरे बाप रे बाप, से ज्यादा सर्विस। जी, जी, जी। घर कहाँ बताया? ये अपना लाटाबोड़ है साहब। छत्तीसगढ़ में है? जी, जी। बालोद जिला सुने साहब? हाँ, नया बना है। नया बना है। मालूम? ठीक बालोद के 8 किलोमीटर पीछे में अपना लाटाबोड़ है। Main road? Main road, Durg जाने वाली रोड। बढ़िया है जी। अच्छा गाँव। सीधा घर जाएगा? बिल्कुल सीधा अपना मकाम जाऊंगा साहब। अच्छा। जी। बार बार आते हो क्या हर साल? नहीं। दीपावली में? 20 साल में पहली बार अपना देश जा रहा हूँ साहब। बाल बच्चे नहीं? नहीं, बाल बच्चे हैं, बीवी हैं। सब है? सब चीजें हैं। अरे वाह, तो 20 साल तक क्या कर रहा था? अरे, 20 साल तक देश का सेवा कर रहा था साहब। भारी देश भगत है यार तुम। बाल बच्चे, उसका सेवा कौन करेगा? जाने के बाद होगा ना साहब। एक अच्छा माता सेवा। जी, जी। You can go. जी। गाड़ी आ गई, छूट रही। जी, जी, जी। चल भैया, एक्सप्रेस ट्रेन आ गई, इसी ट्रेन से बैठ के निकल जाते हैं भैया। खेत में हीरा मोती जामे, देश ला जवान थामे ला, थोकिन सोचो भैया, बोल हमर सोन के चिड़िया। मोर भैया, देश हमर सोन के चिड़िया। खेत म हीरा मोती जामे, देश ला जवान थामे ला, थोकिन सोचो मोर भैया, देश हमर सोन के चिड़िया। मोर भैया, देश हमर सोन। बस इसी एक्सप्रेस ट्रेन से बैठ के निकल जाते हैं अपना देश। वाह भाई, किससे मुलाकात हुई? लड़ाई वाला हिंदुस्तान। ये सौभाग्य है मेरा, जिन खोजा तिन पाइयाँ गहरे पानी पे। छत्तीसगढ़िया ढूंढ रहा था, उसमें लड़ाई वाला भी मिल गया। सोन में सुहागा हो गया। ये मैं उसको पूछा, सुने आप लोग, 20 साल में कितना बार अपना देश वापस आए? पहली बार आ रहा है। कितना पैसा होगा उसके पास? अरे यार, देखो, हर आदमी अपने हिसाब से देखता है। बनिया रहेगा ना, गिराहिक देखता है। हम डाकू, हम पैसा देखेंगे। कितना पैसा होगा, अनुमान लगाओ। ये गांव कितना बड़ा होगा? इतना। सबके घर में जाना पड़ेगा आधी रात को। थाली, कटोरी, लोटा, चम्मच सब बेच दूंगा। तुम लोग इधर बैठे हो ना, उधर जाना पड़ेगा। लेकिन थाली, कटोरी, लोटा, चम्मच सब बिक जाएगा। टोटल करूंगा तो उतना पैसा नहीं होगा जितना लेखराम पैसा लेके आ रहा है। 20 साल के सर्विस का पैसा है। सरकार अभी मेहरबान है। हाँ, मिलिट्री मैन को बहुत पैसा देता है। घरों घर डाका डालने से तो अच्छा है एक ही जगह पड़े। चलते। स्पेशल डब्बा है ना, रिजर्वेशन है उसका। और उससे मेरी जान पहचान भी हो गई, कोई दिक्कत नहीं है। चलते। चोर चोर का शोर मचा कर करे लोग बदनाम। कौन यहाँ पे दुश्मन नहीं है, लगता है यही काम। वो करते हैं चोरी चोरी करो खुलेआम, खुलेआम। बड़ा गंदा है यार। किधर गया गद्दा? ये किधर गया? तुम कहाँ भागे जा रहे हो? भागे नहीं जा रहे साहब, इतनी बड़ी ऑफिसर के सामने बैठना भी तो ठीक नहीं लगता ना साहब। ऑफिसर, रक्षक, सब ऑफिस में जो होता है। जी, जी। बाहर में दोस्त है। ठीक है, ओके। जी, जी। मुझको बाद में ख्याल हुआ, मैं उस समय नहीं बता पाया क्या? जी, जी। मैं भी बालोद जा रहा हूँ। अरे, आप भी बालोद जा रहे हैं सर जी। लेकिन बालोद क्यों जा रहे हैं साहब? ये राज की बात है। जी। मैं बालोद क्यों जा रहा हूँ? जी, जी, जी। किसी को नहीं बताता मैं। जी, जी। तुम लड़ाई वाले हो, जी। देश का रक्षक हो। जी। तुम इस भेष में देश का रक्षा करते हो। जी। मैं ये भेष में देश की रक्षा करता हूँ। जी, जी। तुम्हारे इलाके में डाकुओं का गैंग बन गया। समझ गए साहब। जब पुलिस वाले सब थर्रा जाते हैं, जी, कोई नहीं पकड़ पाते हैं, जी। मुझे बुलाया जाता है। जी, जी, समझ गए, समझ गए। मैं अकेला जाता हूँ। जी, जी। कोई फोर्स नहीं। जी। मैं जाऊंगा ना, एक दिन में पकड़ लूंगा सबको, कोई नहीं बचेगा। ए, ये बात तुम किसी को मत बताना जी। कि मैं जासूस बन के जा रहा हूँ। जी। तू लड़ाई वाला है ना, जी। इसलिए बता दिया। लेकिन साहब, आप हमारे छत्तीसगढ़ जा रहे हैं ना? हमारे छत्तीसगढ़ स्वर्ग से बढ़ के साहब। वो कैसे? वहाँ के माताएं लोग माँ भवानी की आराधना करते हैं। अच्छा। अच्छा। और भैया लोग गीता और रामायण के पाठ पढ़ते हैं। वाह। बच्चे लोग नेक रास्ते में चलते हैं साहब। हमारे छत्तीसगढ़ में पापी भी जाता है, वो धर्मी हो जाता है साहब। जय जय। ए, सुना आप लोगों ने छत्तीसगढ़ का महिमा? वहाँ की माताएं जो है, माँ दुर्गा भवानी की आराधना करती है, इसलिए वो छत्तीसगढ़ धार्मिक है। वहाँ के बुजुर्ग लोग गीता रामायण का पाठ करते हैं, इसलिए वो जगह धार्मिक है। वहाँ के बच्चे जो हैं, अच्छे पुस्तकों का ज्ञान अर्जित करते हैं, टॉप में पास होते हैं, इसलिए वो धार्मिक जगह है। चलो, हम भी जा रहे हैं पहली बार। जी, जी। अवलोकन करेंगे। जी। तेरे छत्तीसगढ़। जी। तेरे साथ में मैं भी चलूंगा, कोई दिक्कत? कोई दिक्कत नहीं साहब। भाई, एक से दो वाले। बैठिए, बैठिए, बैठिए। बैठिए, बैठिए। मजा आएगा। बैठिए साहब। साथ में जाएंगे। बैठिए साहब। दो जवान। साहब। हाँ जी। ए सामने हटा ले, थोड़ा चाय पी के आ रहा हूँ साहब। ए, ए, क्या कर रहा है? देखिए, ऐसा नाचा कभी नहीं देखे होंगे आप। देशभक्ति का ये नाटक दिखाया जा रहा है। क्या होता है, देश के लिए जवानों का क्या कर्तव्य है, माताओं का क्या कर्तव्य है, बुजुर्गों का क्या कर्तव्य है, बच्चों का क्या धर्म है, देखना। साहब। हाँ जी। ए सामने हटा ले, थोड़ा चाय पी के आ रहा हूँ साहब। चाय? जी। यही बोलो, है जो बैठो ना। नहीं, थोड़ा चल के पी के आता हूँ। ए! कौन बैठा है इसमें? देश का रक्षक, परमवीर चक्र से सम्मानित लड़ाई वाला। फोन अभी जाएगा ना, पूरा होटल उठ के आएगा। कितना होटल चाहिए? नहीं, होटल नहीं चाहिए, चाय चाहिए साहब। चाय चाहिए, चाय मंगा देंगे। होटल चाहिए तो होटल मंगा। उसमें क्या दिक्कत? नहीं, थोड़ा चल के पी के आता हूँ ना सर, पैदल चलने में ठीक लगेगा सर। चलने का शौक है? जी, जी। जा। जी। ठीक। ए, उधर क्या रखा है? ये छोटी सी बैग है साहब। बैग। जी, जी। दिखाई नहीं दे रहा है। नहीं, छोटी सी है ना साहब। अच्छा, छोटा है। जी, जी। क्या रखा है उसमें? इसमें कुछ नहीं, चड्डी और बनियान है साहब। लेके घूम रहा है। जी, जी। मुझे बुद्धू बनाता है। एक काम करो ना। जी। अरे, बैग कहाँ उठाए उठाए जाओगे यार उधर? यहाँ रख दो, मैं देखता रहूंगा तेरे आते तक। जय सिया राम। इतने बड़े ऑफिसर के सामने छोटी सी बैग रखना शोभा नहीं देता साहब। छोटी सी बैग कहाँ छोड़ूंगा साहब? जैसा तुम्हारी मर्जी। जरूर चाय पीऊंगा, इसी डिब्बा में आऊंगा साहब। एक सिगरेट ले आना। जी, जी, जी। ओके। जी, इसी डिब्बा में आओगे ना? जरूर इसी डिब्बा में आऊंगा साहब। सब खेल बैग में। लगता है भैया, ये बेटा कहीं न कहीं हमारे बैग का पैसा देख लिया। देखने में लगता है नंबर 1 का डाकू है, इसलिए एक्सप्रेस ट्रेन को छोड़ देते हैं, निकल जाते सीधा बस स्टैंड। बॉम्बे से रायपुर, रायपुर से दुर्ग, दुर्ग सीधा बालोद। खेत में हीरा मोती जमे, देश ला जवान थमे, एला थोकिन सोचो भैया, देश हमर सोन के चिरैया, मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। खेत म हीरा मोती जमे, देश ला जवान थमे, एला थोकिन सोचो भैया, देश हमर सोन के चिरैया, मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। बस इसी बस से बैठ के निकल जाते अपना देश। ए, तू अगर पानी में भी घुस जाएगा ना, तू मिट्टी में भी मिल जाएगा रे, तो चाल चाल के पीछा नहीं छोड़ूंगा। जिसका पीछा पड़ता हूं ना, हाथ धो के पीछे पड़ता हूं। लड़ाई वाला, अपना नाम गांव सब बता दे। ए, आप लोग भी देश परदेश जाते हो ना, किसी अनजान आदमी को अपना सही एड्रेस मत बताना। अगर सही एड्रेस बता दिया ना, तेरे घर में भी डाकू घुस जाएगा। गलती ये किया है, उसका सजा भी वही भुगतेगा। मैं इसके साथ जाऊंगा। रेल का डिब्बा छोड़ दिया, बस में जा रहा है। वो सामने की तरफ बैठेगा ना, हम पीछे की तरफ जाके बैठेंगे। हम छुपे उसके गांव तक जाएंगे। जब वो अपने घर में चला जाएगा, हम उसके गाय, बैल, भैंस के साथ उसके कोठे में छुप जाएंगे। जब वो खा पी के सो जाएगा, तब हम निकलेंगे। भगवान से विनती करते हैं, वो घर में जाकर अपना सभी पैसा अलमारी के अंदर रख दे, ताकि हमको कोई खून खराबी न करना पड़े। कहीं बुद्धिमानी के कारण घर में जाके पैसा सिराने के नीचे रख के सोएगा, तो मुंडी वाला और पैसा सुल्ताना के। नहीं तो हमारा तीसरा आइटम बहुत ही खतरनाक है दोस्त। ये चाकू सदा हमारे पास है दोस्त। ये निकला तो मुरब्बत नहीं, ये निकला सीधा अंदर, खत्म और पैसा हजम। मैं डाकू बेईमान। डाका यारो मेरा नाम सुल्ताना बेईमान। डाका यारो मेरा नाम, यारो मेरा नाम सुल्ताना, यारो मेरा नाम सुल्ताना। अब क्या होगा अंजाम, पागल का, अब क्या होगा अंजाम, पागल का। नहीं, अभी खत्म कर दूंगा। बस में बहुत लोग बैठे हैं ना, मैं देख लिया, सब चिल्लाने लग जाएंगे, "खून हो गया, खून हो गया, दौड़ो, दौड़ो, दौड़ो।" पुलिस वाला आ जाएगा, उसका बैग का पैसा हो जाएगा, मेरा काम नहीं आएगा। कत्ल करने से क्या फायदा है? चलते के गांव देखेंगे, अरे छत्तीसगढ़ घूमेंगे। अभी वो बस में ड्राइवर के पास बैठा हुआ है, हम कंडक्टर के पास बैठते हैं। चलो रे, उधर टिकट काट यार, छट। ऐसा है। छत्तीसगढ़ी पहुंच गए क्या? नहीं पड़ेगा। यहाँ देख के आदमी जान जाएगा छत्तीसगढ़ आ गया। गड्ढा, गड्ढा, भक, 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 पूरा डब्बा पे चढ़ गया। इसका मतलब ये हुआ, छत्तीसगढ़ वाले का गांव कहाँ है, इतना बड़े। ये बेटा तो जम के रहेगा। इसका मतलब ये हुआ, इसका गांव आगे है। अभी बॉम्बे से छूटी थी, दुर्ग में रुकी है। दुर्ग से बस जो है बालोद जा रही है, वहीं कहीं पे इसका गांव है। अभी तो निगरानी करूंगा तेरा, कहाँ उतरेगा, मैं भी उतर जाऊंगा। बस वाले ऊंघा ऊंघा चलाथे खाते। या, ये कहाँ गया रे? किधर भाग गया? गए रे। अउ गए हाथ गनपत के। लड़ाई वाले के पीछे पड़े हुए 8 दिन 8 रात हो गया भाई। थोड़ी सी नींद आ गई हमको, बेटा पीछे मुड़ के देख लिया, उतर के खिला दिया। मैं सोते ही रह गया। कोई बात नहीं, लड़ाई वाला अभी भी हमारे मुट्ठी में है। एक दबा दूंगा ना, मर जाएगा। ढीला क्यों खेल रहा है? गांव लाटाबोड़, बालोद के पास, कोई भी पहुंच जाएगा भैया इस पते से। हाँ, मैं अभी नहीं जाऊंगा, बाल बच्चे हैं बोला, घर में अभी जाएगा, आवाज लगाएगा, बीवी उठे, खाना बनाएगा, खाना पीना खाएगा, तब जाके सोएगा। तो मैं क्या मच्छर मारूंगा उधर? नहीं, मैं जंगल झाड़ी में छिप के टाइम पास करूंगा। बना लाटा बोर। अरे डाकू ते डाकू खोसा खोसा मर जाएगा बेटे, लेकिन पार नहीं पाएगा। चलते अपना मकाम तरफ। ए लाटा बोड़िन। आई, हमर घर लड़ई वाले आगे तइसे लागत हे भगवान। ओकरे बाद कइसे लागत हे, जाके देखथंव। आई, आगे हो, ये ले पानी, गोड़ धो ले, पाँव परत हँव। ले खुशी रहो ना। एक काम कर। हाँ। ये राइफल संभाल के रख। हाँ। साथ साथ हेड भी संभाल के रख। हाँ। साथ साथ ये बैग भी संभाल के रख। आई, ये बैग में काय हावे? अरे पगली, बैग में का हे कथस? हाँ। ये बैग में बहुत सारा पैसा हे। हाँ। ये पैसा के नाम से 8 दिन हाँ। अउ 8 रात जगे बर लगे। हाँ। बड़े हिसाब से रखबे ना। हाँ। पर ये बता, घर में खाना बने कि नहीं बने? राकेश के बाबू, तुमन अभी आवत हो, अब मोला खाना बने के कहत हो राकेश के बाबू। जब ले तुमन ह लड़ई में गे हो तब ले ना तो मोला भूख लागे, ना तो मोला नींद लागे। रात अउ दिन मैं तुम्हार रस्ता जोहत हँव। अभी आके तुमन मोला खाना बने के कथो राकेश के बाबू। तुमन ह मोला एक हफ्ता के चिट्ठी खबर लिख के भेज देते राकेश के बाबू। मैं तो रात ले खाना बना के रखे रहेतेंव राकेश के बाबू। अरे पगली, घर में गैस से खाना बनाए में कोई टाइम नहीं। आई, अइसे करो न ता, मैं बिस्तर लगा देथंव, तुमन आराम करो, अब मैं जल्दी से खाना बना देथंव। पर देख, खाना बनही त उचा लेबे ना। कुर्सी घलो ला दे, कुर्सी ला, गोड्डा रख, गोड्डा रख। हाँ, इसी कड़ी में परम सम्माननीय चंपू राजा, सरपंच प्रतिनिधि। गाँव बढ़िया है। इसके घर को देखने से अनुमान लग गया मुझे, बेटा घर का भी बहुत धनवान आदमी है। अब तो इसके घर में भी माल टाल, जेवर गहना जो भी होगा ना, सब लेके भाग। कोठा भी बहुत बड़ा बना के रखा है, इसी कोठे में अपन भी छुप के बैठेगा किधर में। आई, हमर घर मंदा गे तइसे लगाय कथे। ईमान से बहिनी हो, आ देवारी तिहार मानेन कहिके 1000 रुपया दे हँव। मार सब ला मार पी बोज के आवत तइसे लागत हे। आई, का होगे? खाना बन गया। आई, खाना खाने मार वहाँ गली गली चिल्लात आवत हस आई। 1000 रुपया दे रहे हँव। मार सब ला पी बोज के आवत हस। अरे पगली। पगली करत हस। पीने खाने में देवारी दिन सब पैसा उड़ गया। सब उड़ गया खाते। हाँ। अब ये हाँ। ज्यादा जोर से झन चिल्ला। काबर? आई, वो लड़ई वाले ह घर में आगे। अरे, अइसने तो मोर डरवाथे। एक दिन सुरहोती के दिन झचका दिस हे। फरा ल उसने दंग खाय ल दे रहय, जब झचकइस, वो फरा मोर मुंह में नइ गिस, नाक में खुसर। नाक में घुस गे? ते मोर एक ठन बात नइ पतिया, चल मैं तोला देखात हँव। तोला घर के बारे में कहीं बात कथों नइ पता, ये देखे सुते तेला। हाँ रे। आई, का होगे? ये तो मोर ममा से। आई, तैला ते काहे हमरा रिश्ता है? अरे महूँ आवत रहेंव यहाँ, का कथे, ये देख रहा? हाँ? वो गांव में अमर गे रहा है। हाँ? महूँ आत हँव कथे। हाँ? मैं कहेंव तहूँ आ जाबे। हाँ? अब आके भाग तनिया दे। तनिया दे कहीं? कहिले एक ठन बात नइ पतिया। ये देखिए, कहाँ रे तेला, देखिए दे। आई, देखस नहीं कहाँ रे तेला? ये का हे? आई, कहाँ रे ते देखस नहीं? ये बासी खाय खोपला हे। तो धक नहीं। निचट रह जाए, अड़हा नहीं तो। ये कोई बासी खाय खोपला हे, हाँ? ये हेड सिर में लगाय के। एला हटा ना। आई सुना था? वो लड़ई में गे रिहिस तिहाँ ले, रंग रंग के किसम किसम के चीज लाही ईमान से। हाँ, रंग रंग के लाहे। आई, ये देख, ये देख। आई। बहिनी हो, ये अड़हा ह मरही ते बाँची। कस वो, मैं ह तोला पूछों, दुनिया के मन बंदूक ला अइसे धरथे, अउ तइसे धरे हस। ये दे भी चपकते भी ते जात रहते। अरे हाँ रे, ये दे चपकतिस, गोली मोर पेट में खुसरतिस, अब यहाँ मोला रपेटत भाग। का? कइले जानस ना सुना? अरे हटा ना। हाँ? ये का कहे रहे? आई काला? वो वही तन जान से ही मार देबो कहे रहे ना। आई केहेत रहेन या। फेर मार ना का देखा? सुना था, एक तो बेचारा हा 20 साल में आज पहली बार घर में आए हे। हाँ। का लांघन का भूखन पियासन हे। मैं कहा भाई खाना बनावत हूँ, खाना ला खावन दे ले ले कहो या। तो मरने वाला ला का खाना खवाबे? हाँ? अरे तोर से नहीं मोला आई राले रे राले, रहा तो ले ले। मारे जी बात धारा था साई। हाँ। पहली बात ला सोच ले, समझ ले कस होया। अच्छा। एला मारे बर मार डारबो, कहाँ लेगबो, कहाँ पाटबो, तेकर उपाय ला तो बता। अच्छा, ये बता, हाँ? तुहर घर कोठा हे नहीं? अइसा भाई बइसी मन बंधाए हवे। ओला ढील दे सावा चरही। हाँ। अउ कोठा में जा। हाँ। मुड़ बर गड्ढा खन। हाँ। एला मारबो। हाँ। अउ ऊंचे लेके पाट। बिगवा ढीला गे। माता हो, ये लड़ाई वाला आदमी बहुत होशियार आदमी है भाई। हम इसके पीछे पीछे आके कोठे में के बैठे हैं, लड़ाई वाला जान गया, डाकू हमारे कोठे में औरत बन के छुपा हुआ है। अपने घर में अपनी औरत के साथ सलाह बना रहा है कि डाकू को मार लेना है और कोठा च में पाट। ए, सुन लिया मैं यहाँ से, हालांकि नींद में था। तो भैया, मैं जानता हूँ वो कैसा आदमी है, मार काट वाला आदमी है, मुझे भी जिंदा नहीं छोड़ेगा। चल रे सुल्ताना, दूसरा गिराइक देखना पड़ेगा। नहीं, चमड़ी जाए पर दमड़ी ना जाए। वो आया था पास बनवा के और मैं आया था टिकट कटवा के। मेरा बाप का गाड़ी का फोकट में लाएगा? 10,000 रुपया खर्च बैठा है। कितना? 10,000। अब कोई भी आदमी धंधा करेगा भाई तो मुद्दल में घाटा सहेगा क्या? नहीं। तो मुद्दल निकालना पड़ेगा। अभी मैं जाऊंगा इसके घर में। कहाँ? कहाँ? घर में अंदर घुसूंगा। बाड़ी में भी सामान रहता है, आछी पाछी में। आछी पाछी में क्या क्या रहता है बताओ? TV, BB. अरे, हाँ। कस या, हाँ। एला मारे बर मारबो, तल का कामे मारबो त या? अरे पगली। हाँ? ए हम मारबो कहे ना। हाँ? वो दिन के मैं का ले आई, काला लेस या? कस या, हाँ? तो चाकू ल ते कहाँ रखे हे? ओला पेटी में रख दे हँव। आई सुना था, अबे समय कुछ मन देखत हे, जा जल्दी ले आबे का तू ना। हाँ, सो चाकू लाने थन और मैं क्या? हाँ, जल्दी आ जाबे। ओ चाकू आई थन। जल्दी आ जाबे, निका मोटरसाइकिल के सूत जाहूँ। ये क्या सामान है जी? अरे बाप रे। हाँ, समझ गया। धान वान होगा ना, अभी काटा करवाने के लिए इधर में रखा होगा। तो धान को भी काटा करवा दूंगा मैं, उसमें क्या बड़ी बात है। देख, लड़ाई वाला है, लड़ाई वाला। सब गड़बड़ है यहाँ। अरे, मैं समझ रहा था लड़ाई वाला मुझको मार के कोठे में पटने वाला, ये तो जोर गए खटिया में। तो भैया, ये लड़ाई वाला जब खाट में सोया है, तो फिर वो चाकू लाने कौन गया हुआ है? वो भी डाकू। हाँ, बुलंद आवाज। कई किस्म के डाकू होते हैं ना भैया, हम पैसे के डाकू को ही लोग डाकू बोलते हैं, लेकिन यहाँ मोहब्बत का डाकू हमसे ज्यादा खतरनाक होता है। वो लाएगा चाकू, इसको मार पीट के, काट कूट के, कोठे में पाट पूट के अपना हिसाब किताब जमाएंगे। और मैं यहाँ आया हूँ तो पैसा इधर में पड़ा है, देखा मेरा रास्ता देख रहा है। चल भैया, इसका राइफल भी लेके जाऊँ मैं। बहुत मास्केट है ये, बहुत। इधर से नहीं रे, वो चाकू लेके आ गया, वही भोंक देगा। ए भाई, लड़ाई वाला एक बात बोला था, याद आ गई। लड़ाई वाला बोला था बॉम्बे में, "साहब, आप हमारे छत्तीसगढ़ पहली बार जा रहे हैं ना, चल के देखना साहब, हमारा छत्तीसगढ़ इतना धार्मिक जगह है कि अगर वहाँ पापी रहेगा, वो भी धर्मी हो जाएगा, क्योंकि माँ बहन दुर्गा माँ की पूजा करते हैं, पुरुष जो है।" सारी खूबियाँ बताया वो, और मैं भी महसूस कर रहा हूँ वाकई में छत्तीसगढ़ में, और यहाँ के लोग धन्य हैं। तो मैं ये धार्मिक जगह में पहली बार आया, मैं ये धार्मिक जगह में, ये छत्तीसगढ़ में पहली बार आया हूँ, तो मैं भी इसी जगह की सौगंध खाया हूँ दोस्त। इसके मिट्टी को मैंने चंदन बना के माथे पे लगाया है और आज मैंने प्रण किया, मैं भी धर्म का ऐसा काम करके जाऊंगा और वो धर्म का काम होगा लड़ाई वाले का जान बचाना। ए, पैसा तो मैं लाखों कमाता हूँ, डाका भी करोड़ों का डालता हूँ, कभी संतोष नहीं हुआ मुझे, लेकिन आज ये पैसा मुझे नहीं फंसाएगा। ये पैसा को मार गोली। मैं आज प्रण किया हूँ, लड़ाई वाले का जान बचाऊंगा। आपको छत्तीसगढ़ के लोग बहुत पूजते हैं, पूजा करते हैं, आप उनकी मुराद पूरी करते हैं, तो मेरा भी एक विनती सुन लो माता। मैं आज धर्म का एक छोटा सा काम करने जा रहा हूँ माँ। कभी पाप में आपसे सहायता नहीं मांगी, लेकिन आज धर्म का काम करने में, लड़ाई वाले की जान बचाने में आपको मेरी मदद चाहिए और आपको जान चाहिए तो ले लेना हमारा जान। हमको जीने का शौक नहीं है। मैना लिखे विदेश में, जहाँ जास नहीं कोय, पशु पक्षी भोजन करे, तन भंडारा होय। मर जाएंगे, परवाह नहीं। वैसे भी ये शरीर का कोई मूल्य नहीं है, कोई कीमत नहीं है। आज मर जाओगे ना, घर के बेटा भी बोलेगा, "हमारा बाप रात का मरा हुआ है भैया, बास कर रहा है, चलो जल्दी ले जाओ।" तो ये हालत है, कोई काम नहीं आता। पर हित सरिस धर्म नहीं भाई, पर पीड़ा सम नहीं अघ माई। दूसरे के लिए जीना सीखिए। अपने अपने लिए तो सब जीते, लेकिन दूसरे के लिए जिएगा वही इंसान है। आज मैं मर जाऊंगा ना, परवाह नहीं, लेकिन अगर मुझे जिंदा बचा देगी ना माँ, तो उसी का चाकू उसमें उसी लगा दूंगा। और लोग जो गड्ढा खोद के रखे, उसमें उसको और इस औरत को, दोनों के इकट्ठा। आई उठो ना राकेश के बाबू, खाना बन गे। आई खाना बन गे, उठो ना, मैं जल्दी से चलो ना, गरम गरम खाना निकालत हंव। चलो लाओ ना। हाँ। देखे, अइसनो नारी होथे, खाना खवा। लाटा बोड़िन। अरे खाना तो खा डरेंव, लेकिन 20 साल में पहली बार खाना बनास। राकेश के बाबू, हाँ। तुमन ला ये जंगल झाड़ी पहाड़ पर्वत में तुमन ला अइसन खाना कहाँ मिलही राकेश के बाबू? हाँ। तुमन अभी एक महीना के छुट्टी लेके आओ ना, मैं तुम्हार बर एक महीना ले मैं अइसने खाना बना के तुमन ला जेवाहूँ राकेश के बाबू। अरे एक महीना ले अगर अइसने खाना मिलही त बड़ा आनंद ही आनंद आही। हाँ। पर खाना तो खा डरेंव। हाँ। आराम करना है। खाली आराम करो ना। उज्जवल देखे हो, बकरा को चाउर चबाते हैं। आप लोग नहीं देखे होंगे, भाई लोग देखे हैं। इधर चावल रख देते हैं, बकरा जब लालच में खाने के लिए तेज होगा, हम खाना खिला रहे, अभी इधर आएगा, सोएगा, मारेंगे ये लोग। मैं क्या करूंगा, ये मुश्किल है। नहीं, मैं इसके नीचे छुपे रहूंगा। जब उन लोग मारेंगे, मैं उसके ऊपर आ जाऊंगा, लड़ाई वाला बच जाएगा, मैं भले मारा जाऊंगा। चल भैया, खाना तो खा डरेंव, आराम करना बहुत जरूरी है। कोन ढंग से मारबो त या? अरे पगली। हाँ? ऐसे तुम चाकू को पकड़ना। हाँ। अब एक, दो, तीन कहूँ ना, हाँ। ऐसे मारना, हाँ। एक के घाव में ओकर पोटा निकल जाए, हाँ। अब एक हाथ स्टूल ला गड़ के धरती ला गाड़े। हाँ, धरती में गड़ गे कथे। एक, एक, वहाँ धरती। दो, दो। ए, अच्छी तरह से देख, देखा हमको क्या देखता है भकर भकर, हैं? उधर देख के बोलो कौन आदमी, वही असली हीरो है। ये कौन है मुझे मालूम नहीं बाबूजी। तेरे घर का कोई आदमी? मेरे घर का कोई रिश्ता नहीं है। गांव का? कोई रिश्ता नहीं। अरे, इधर आ। कहाँ गई? ये कौन है रे? ये तो मेरी औरत है बाबू। औरत है वो तेरी? ये मेरी औरत है बाबू। अरे, वो औरत नहीं है रे, वो औरत नहीं है, नागिन है, नागिन। काटेगी तेरे को। हमको तो अच्छी तरह पहचानते होगे। पहचान गए बाबूजी। हम कौन है भाई? अरे, आप तो एक नंबर के खतरनाक डाकू हो बाबूजी। नहीं बाबूजी, नहीं बाबूजी, नहीं बाबूजी, नहीं बाबूजी। डाकू। लगा ना गोली। डाकू। भाग नहीं। माड़ी फुट गे। ये सामने आ जाओ, ऐसे ही खिलाते खिलाते। माड़ी। ये ले। भागना नहीं। नहीं भागूंगा बाबूजी। हलाल करके छोड़। हाँ, हाँ। ए, हाँ। तुम्हारी औरत के हाथ को देखा? वो तो अपने हाथ में हमेशा पूजा की थाली लेके चलती बाबू। बहुत दे रे, पुजेरी नहीं कहा। जी। हाँ, इधर आ, मैं दिखाता हूँ। ए, इधर आ। तेरे पुजेरी, मिलाऊ काटे बा पकड़। ये क्या है? ये तो चाकू है बाबूजी। क्यों पकड़े थे? मुझे मालूम नहीं बाबूजी। मालूम नहीं बाबूजी? 20 साल में घर में आया, घर का माहौल पता नहीं, खाया पिया सो गया भैंसा के माफिक। तेरे को अभी काट के कोठे में पाटने वाले थे। समझ गए बाबूजी। अभी समझा बाबूजी? जी, जी। बच्चे। मगर कोई बात नहीं दोस्त। जी। आज तेरा जो काल है ना, घोड़े का काल, ओ बेंदरवा पे कूदेगा। ए, जिंदा नहीं छोड़ेंगे। ए! ओ, अभी फंस गया है मेरे जाल में, मेरे घेरा में आ गया है, मेरे छुरी के ऊपर है खड़ा हो। ए जवान, ए! अभी मरेगा तू, और आदमी मरने के पहले झूठ नहीं बोलता। नहीं। ये सच बोलेगा? सच बोलूंगा। ये लड़ाई वाला बोलता है, वो अपनी औरत है बोल रहा है। जी। ओकरे दादा। ओकरे। ओकरे, मोर नो हे भाई। ए, ओकरे। मैं कोठे से देखा, तू उसके साथ अभी मटक्का कर रहा था, वही औरत के साथ। हाँ। ओ, उसकी है। नहीं, तो तू, ओकरे। नहीं तो तू दूसरे की औरत से इधर मोहब्बत करने आया है? त मैं कहाँ मोहब्बत करत हूँ? क्या किया? मैं प्रेम करत हूँ। प्रेम किया? प्रेम और मोहब्बत अलग अलग है रे। अलग अलग होथे ना। ये मन ममा फूफू भाई बहिनी हे। चाहे प्रेम किया, चाहे मोहब्बत किया, हाँ। अपराध है दोनों। हाँ। और अपराध का सजा नहीं मालूम? नहीं। तो सुन ले, बता के मारूंगा अभी तुम्हें। अच्छा। पर नारी पैनी छुरी, मत लगाओ अंग, ए रात के 10 शीश कटे पर नारी के संग। उतना बड़ा प्रतापी रावण था, सीता माई को हर के ले गए, उसका दसों शीश बीसों भुजा कट गई। आज तुमने लड़ाई वाले की औरत के साथ मोहब्बत किया, कतका ठेव गए लगा। धोला माटी। ए! बाबूजी। कहाँ भागेगा? अरे मैं कुछ दूसरा सुने रहे बाबूजी। अभी बोल दे। अरे सो उठ चारी करे। चारी करे। अब पर दुआरी जाए। जाए। पर नारी से प्रेम करे तो तुरते बैकुंठ जाए। कौन बोला रे? कौन बोला बैकुंठ जाए? अइसने सुने। कौन बोला? सुने रे। बताने वाला भेजूंगा, बैकुंठ में कहाँ जाएगा तू रे? नरक के लायक नहीं है। तेरे को बैकुंठ और नरक के बीच में भेजूंगा। ए! जी। एक बात बता के मरना अभी। हाँ। हम तुम्हें मारने के पहले 5 मिनट का समय दिया है। 5 मिनट? सिर्फ 5 मिनट। अच्छा। 5 मिनट में हंस ले, बोल ले, खा ले, पी ले, उठ ले, रो ले, गा ले, सो ले, जाग ले, हाँ, हाँ। जो इच्छा वो कर ले। त 5 मिनट में अतिक बूता कहाँ हो? अतिक बूता कर ले। घर लीपबे, छेना थापबे कर। नहीं, छरा दूँ। छरा दे। एक घड़ी, आधी घड़ी, अउ पुण्य आधी के आध, अउ तुलसी चर्चा राम के, कटे कोट अपराध। सच्चे हृदय से एक पल भी भगवान का स्मरण कर लोगे ना, हाँ। उम्र भर नाम जपने की जरूरत नहीं है। एक पल भगवान का स्मरण करने से आदमी को मुक्ति मिलती है। तेरे पास 5 मिनट का समय है। ठीक है भाई। अच्छा हृदय से भगवान का स्मरण कर ले, हाँ, हाँ। तर जाएगा मारने के पहले। अच्छा समय दे हे। हाँ जी। यहाँ आए के बाद भगवान के भजन करे के मोला अच्छा समय दे हे। हाँ, हाँ। हे गांव के डीही डोंगर। डीही डोंगर। हे भैंसासुर। चुप। भैंसासुर तेरे को पार नहकाएगा उल्लू। अरे। अरे माँ दुर्गा भवानी की स्मरण जय दुर्गा मैया। हाँ। तोर शरण में बइठे हों दाई। वो बजरंग बली। मोला माफी दे दे। किधर बजरंग बली? जय बजरंग बली। अब तुम किधर चली? ये दिल्लगी में भगवान मिलेगा उल्लू। बैठ रहे, नहीं तो 5 मिनट भी नहीं दूंगा। ये भजन करेगा करके छोड़ दिया 5 मिनट का। ओ, दिल्लगी कर रहा। चुपचाप बैठ जा। हाँ। बैठ। और धिक्कार है ये नागिन औरत को, शर्म आनी चाहिए। जाके मर जा चुल्लू भर पानी में डूब के। औरत बनी है, औरत का क्या धर्म? यही धर्म है? अपने देवता जैसे पति को मरवाए, क्या धर्म है? क्या है माँ बहनों का धर्म? सीट ले, वोट ले, एक पैसा झोंक ले। माँ बहनों का एक ही धर्म है माता, एक ही धर्म, एक व्रत नेमा, काया, वचन, मन, पति पद प्रेम। तन, मन, धन से अपने पति के चरणों की सेवा करना, यही माँ बहनों का धर्म है। चाहे पति अंधा हो, लंगड़ा हो, गरीब हो, कुरूप हो, कुछ भी हो, वही आप लोगों के लिए गंगा, गोदावरी, तीरथ, बरत, देवता, धामी, कहीं जाना नहीं पड़ेगा, पति के सेवा करिए। माता अनसुईया को जानते हो ना, सुने हो ना, भगवान ब्रह्मा विष्णु महेश को बच्चा बना के रख दी। पतिव्रत धर्म का पालन करती थी वो। रे! वही। अनसुईया को जानता है? थोड़ा जानत हों बाबूजी। हाँ, सब जानते हैं। कौन है वो रे? मोर मामा के बेटी है। मैं मारूंगा तेरे को। तुम्हारा का चलत है? गुटखा में मर गया आदमी। पूरा देश बिगड़ गया गुटखा खा खा के। ए, ओए। हम तुम्हें मारेंगे, हाँ। लेकिन एक बात बता दे मारने के पहले। हाँ। सामने आ थोड़ा। हाँ। हम तुम्हें मारेंगे हाँ। और तुम्हारे लाश को कोठे में पाटेंगे। पाटने वाले थे, अब नहीं पाटेंगे। कहाँ पाटहू बाबू? तेरे घर वाले को सौंप दूंगा मैं तेरे लाश को। भेजवा देबे दादा। हाँ, लेसे भूंजेंगे, खो खो के, उसके बाद ठंडा कर देंगे। हाँ बाबू। ये यहाँ राजिम में। हाँ। कोई तेरा रोने वाले है रे? है बाबूजी। परिवार? हाँ। कौन है? टूरा के दाई है। हैं? टूरा के दाई। मतलब? मोर बड़े बिहाई। खुद की औरत है? खुद की औरत है बाबूजी। बाजा बजा के ला रहे। अब मैं बजाऊंगा तेरा बाजा। बाजा बजा के जब औरत लाया है तो इधर काहे के लिए आया है रे उल्लू? ये कंवर वो हम पेरत हे। अच्छा। हे माता, सुना आप लोगों ने? दिल्लगी, दिल्लगी में क्या बात बोल दिया। इसकी औरत है घर में, बिहाई औरत। मैं इसको मार डालूंगा तो सजा किसे मिलेगी? इसको नहीं। मरने के बाद क्या सजा है यार? ये मर जाएगी तो सजा इसकी औरत को मिलेगी, क्योंकि इसके मर जाने के बाद इसकी औरत जो है विधवा हो जाएगी, रोएगी, चिल्लाएगी, सारा जीवन भर तकलीफ उठाएगी। रांड़ी हो जाही बाबू। अभी ज्यादा समझ में आथे का रे? अभी थोड़ा थोड़ा समझ में आथे। थोड़ा नहीं, उस थोड़ा थोड़ा में तो अटक गए हैं लोग। पूरा समझ। तू पाप किया। हाँ बाबू। तेरी औरत सजा भुगतेगी, जिसका पति नहीं, माताएं जानती हैं उसको क्या तकलीफ होता है। अच्छा पहन सकती है, न गहना जेवर। हे। हाँ बाबू। अब हम तुमको मारेंगे हाँ। या छोड़ेंगे। हाँ। ये माताओं के हाथ में छोड़ दिया मैं फैसला। क्यों माताओं, ये आदमी बोलता है इसके घर में औरत है और मैं इसके मारने के लिए चाकू निकाला हूं, तो बोलिए, इसको मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? बता दे दाई। छोड़ दिया जाए कि मार दिया जाए? जय। ए, ये सब यहाँ पर के सभी माताएं हाँ। छोड़ दिया जाए बोलती। छोड़ दिया जाए। जय हो। तो जय हो गोपाल की जय। ए बाबूजी, हाँ जी। इस घर से इन दोनों को मत निकालिए बाबूजी। क्यों भाई? इन घर में दोनों को शोभा देगा बाबूजी। और तुम कहाँ जाओगे? मैं एक महीने का छुट्टी लेकर आया हूँ, जंगल में जाके भगवान का भजन करूँ। जब एक महीना पूरा हो जाएगा, देश का सेवा में चला जाऊंगा बाबूजी। बाप रे, भारी आदमी है। रे, इधर आ। क्या बोला सुना? तेरा लॉटरी खुल गया। अरे, बड़ा किस्मत वाला है तू। लड़ाई वाला बोलता है, एक महीना का छुट्टी मिला है, हाँ। तो वो एक महीना मैं भगवान का भजन कर लूंगा और समय का सदुपयोग कर लूंगा। हाँ। उसके बाद देश की सेवा में चला जाऊंगा, बोलता है। हाँ। हाँ, करत है। इतना बड़ा जमीन जायदाद छोड़ के जा रहा है रे। हाँ। मैं तुमको चुना हूँ, इस औरत के साथ जिंदगी भर साथ दोगे, तेरे नाम में सब जमीन जायदाद रजिस्ट्री करके जाऊंगा मैं। बाबूजी। हाँ जी। महूँ नहीं रहा बाबूजी। क्यों भाई, अभी इसी को मार रहे थे, यही धन दौलत के लिए। ये देश मिलिट्री के जवान ला तो जान सहित मारे बर वो तैयार रहिसे बाबूजी। हाँ। अब मैं तो कोन खेत के ढेला हूँ। हो जी। मोला आपम खपट दी। महूँ नहीं रहा बाबूजी। महूँ जंगल झाड़ी में जाके बाबा बनबे करी। जेला देखबे ते जंगल झाड़ी। अरे, ये गृहस्थ आश्रम से बढ़ के कोई आश्रम नहीं होता। हाँ बाबू। यहीं रह के भगवान का भजन करो, दूसरे की भलाई करो, दान पुण्य करो, गृहस्थ आश्रम में रह के सब कर सकते हो। बाबूजी। हाँ जी। मैं अपन माया मोह सब छोड़ के मैं यहाँ आ गया हूँ बाबूजी। मैं तुम्हारे साथ चले जाऊंगा बाबूजी। ए? तुम्हारे सेवा करूंगा। अरे, अच्छे आदमी का संगति करो। मैं कोई संत नहीं हूँ ना साधु, मैं तो एक खतरनाक डाकू। अरे, दूसरे के लिए डाकू होगा बाबूजी, पर मेरे लिए आप भगवान हो बाबू। ए भाई। मेरे लिए भगवान। नहीं, देखो, सठ सुधरही सतसंगति पाई, पाई। और पारस परस कुघात सुहाई। वाह। अच्छे लोगों की संगति करने से आदमी सुधर जाता है। हाँ बाबू। पारस से लोहा छू जाता है तो सोना बन जाता है। ये लड़ाई वाला सोना है दोस्त। हाँ। पारस है वो, उसी की संगति करेंगे, वो हमको सही रास्ता बताएगा। एक अंधा दूसरे अंधे को क्या रास्ता दिखाएगा? हाँ बाबू। चलो, आ जाओ। चलो। ए भाई। जी बाबूजी। हम लोग जी। गलत रास्ता पकड़ लिए थे। जी। अपना कर्तव्य हमें मालूम नहीं था। जी, जी। आप नेक इंसान हैं दोस्त। जी। हमें सही रास्ता दिखाइए। बाबूजी, हाँ जी। हेड रख लीजिए। हाँ। और ये राइफल रख लीजिए और आज से देश की सेवा में लग जाइए बाबू। वाह, वाह। मान गया भैया तुम्हें। वाकई में तुम चंदन की लकड़ी हो दोस्त। चंदन की लकड़ी को कुल्हाड़ी से काटिए, फिर कुल्हाड़ी सूंघ के देखना, उसमें चंदन का सुगंध आता है। मैं इसके घर कुल्हाड़ी बन के आया था, मुझे अपना सुगंध दे दिया है। मैं मतलब समझ रहा हूँ, ये मुझे आत्मसमर्पण करने का न्योता दिया है। दोस्त, जी। तेरे विश्वास को ठेस नहीं पहुंचाऊंगा। जी। मैं आज ही आत्मसमर्पण कर दूंगा। जी दोस्त। बाबूजी। सही रास्ता पे जाऊंगा। जी। और सरकार मुझे फांसी पे चढ़ा देगी। जी। आप मेरा सिफारिश जरूर सिफारिश कर दूंगा बाबूजी। अगर आप सिफारिश कर देंगे, जी। सरकार मुझे माफ कर देगी। जी। मैं वादा करता हूँ दोस्त, जी। ये पापी शरीर को इस देश की लगा दूंगा, खून बहा दूंगा इस देश के लिए। जी। मैं भी शहीद हो जाऊंगा इस मिट्टी के लिए दोस्त। जी। आशीर्वाद दो मेरे यार, इस पापी का भी खून वहीं बहे। जहाँ तेरे देश के वीर शहीदों का खून बहा। जी बाबूजी। इस औरत का क्या होगा? तू तो गई काम से, हैं? तेरा देवता जैसे पति को मरवा रही थी, भगवान भी तुम्हें माफ नहीं करेगा। उसी से माफी मांग और ऐसा गलती नहीं करूंगी करके वचन दे दे। मालिक, आज मोर से बहुत बड़ी गलती हो गई मालिक। मालिक, आज ये माया में मैं फंस गई। आज मैं देवता जैसे आदमी ला मैं जान से मारना चाहत रहे हों। मोर दाई बहनी हो, आज मैं गलती करे हों, ऐसा तुमन झन गलती करहू दाई हो। मैं मोर से 10 सिंगरी के विनती करत हों। मालिक, ते अपन हाथ के छैया से ते मोला अलग मत कर मालिक। अरे पगली, मोर तरफ से माफी, लेकिन कर्म के फल तोर भोगे लगही ना। हाँ भैया, हाँ माताओ, कर्म प्रधान विश्व कर राखा, और जो जस करही सो तस फल चाखा। आम बोओगे आम खाओगे, बबूल लगाओगे कांटा खाओगे। तो आज से इस मंच के माध्यम से हम सब सौगंध खाते हैं, आज से गलत रास्ता नहीं चलेंगे, दुर्गुणों को छोड़ देंगे। और आइए देखिए, मैं अगर आप गांव में नहीं आता, मेरा हृदय नहीं बदलता, तो मैं जिंदगी भर डाकू के डाकू ही बना रह जाता। आज मेरा जिंदगी बदल रहा है, मैं तुम्हारे देश के लिए शहीद भी हो जाऊंगा तो मुझे परवाह नहीं, लेकिन आज आप लोग भी सौगंध खाएं, मेरे देश के नौजवान साथियों, हमारा देश अभी संकट से गुजर रहा है। आइए प्रण करते हैं। हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, है वतन तेरे एक बार सब कोई मन बना लीजिए, मैं इस देश के नाम से जय बुलाऊंगा। जितनी माताएं भाई बैठे हैं, सबके मुंह से, अरे, इतना मारूंगा मैं। चलो, हो जाइए। सबका मुंह देख रहा हूं, किसके मुंह से आवाज नहीं निकलता, सजा मिलेगी उसे। हेलो। तैयार, बोलिए भारत माता की जय। बोलिए झंडे की जय। महात्मा गांधी की जय। जवाहरलाल नेहरू की जय। शहीदों की जय। शहीदों की जय। जय जवान। जय किसान। जय जवान। जय किसान। भारत माता की जय। जय हिंद, जय भारत, जय भारत, जय छत्तीसगढ़। धन्यवाद दोस्तों, फिर मिलेंगे। संगवारी हो, ये तो रहिसे पहली गम्मत जेकर नाम रहिसे डाकू सुल्ताना। चार पांच गाना के बाद में आप मन के बीच में बहुत ही हंसी मजाक से भरपूर नागिन के बदला, माँ संतोषी के व्रत कथा आप सब झन के बीच में दिखाए जाही।